नमस्कार दोस्ती बगारो, और एकासे रअदर? स्वागत रई एंग्है यूट्यूब चैनल नू। एंग्है जमा कुँड़ुख़ भाई बगरा और अज्जी पच्चा सियान जमारिन गोड़ लागे। और इन्ना मौसम इतना सुहाना रई कि एकदम मजा लग्गाली। एरा नीम हूँ कतेक सुहाना लग्गाली, एरा सकदर। एन अभी रअदन ईब नदी ही किनारे, अमरी जोर फाड़ुसन। और चिन्हा सकदर एका फाड़ हेके ईब नदी। बहुत सुहाना लग्गी, एंगा इजो कुद्दा बरदन ख़ने अजम सुहाना लग्गी। और ई फाड़ मस्त लग्गी। और एरा इन्ना बदाली किस एकासे मस्त हन्नू मंजकी रई। नम्है राजी नू अरन बरन हड़ झरिया बआली। कुद्दा बरके संगी रे एम्है पद। और दोस्ती बगारो, जमार एकदम कोड़े गा रअदर। और इन्ना बग्गे गा मल सोचोन, एकदम जल्दी जल्दी बओन, असन टाइम मल्ला। और ई नम्है जशपुर पद्दा जो छत्तीसगढ़ी जिला हेके, बहुत ही अच्छा लग्गी। अगर नीम एकसन किस बाहरी रअदर होले कभी कुद्दा बरके। ईद रायपुर ती 600 किलोमीटर रई। और एम्है पद्दा खुटगांव, खुटगांव हूँ दुई गोट रई जशपुर नू। अब नीम अख़आ सकदर कि एन एका खुटगांव ही कत्था कमआदन। ओन्टे खुटगांव गा रई कुनकुरी नू। और एम्है रई फरसाबहार, नागलोक बअनर पद्दन। जो ख़ेत्ता नेर्रे नगदे ख़क्खरई अदिगे एम्है तरता नागलोक बअनर। और हम छत्तीसगढ़िया इदिन सबसे बढ़िया लग्गी। और एम्है उसका हाड़ ही ईब नदी, ईब मैनी नदी जम्मा तीन गोट नदी ता अम्मु बरई। इसका खासियत इदिन रई कि ईद इसन पखना अरन बरन ही रई, एकदम एरोर होले नीम एकदम दिल खुश मनो को। और नम्है राजी ता इदिन मजा लग्गी कि इस्ता वातावरण मस्त रई, ना बग्गे चेंप पुई, ना बग्गे गरम लग्गी, मस्त केन्ने सुहाना मौसम रई। अभी गा ख़ाड़ नू कम अम्मु रई। एंग्है हुजो एथरा आली हुजो ता पद्दा एम्है रई हुजो। और कुँड़ुख़ आलारो नीम कुँड़ुख़ कत्था अख़दर का बलदर? बलदर होले एंग्है संगे चैनल नू बरके एन सिखाबओन चिओन। सप्ताह नू उन्दुल एन कुँड़ुख़ ती वीडियो कमओन। अत्तुक की नीम कुँड़ुख़ कत्था सिखरओर नीम। काहे कि नम कुँड़ुख़ आलर ही इदिन पहचान हिके। नम्है कुँड़ुख़ कत्था बहुत बढ़िया लग्गी। नम्है कुँड़ुख़र हूँ देश विदेश नू ख़क्खरनर कादन ख़ने, ती कत्था कमदन ख़ने बहुत बढ़िया लग्गी। और निम्है संगे हूँ रअदन ख़ने बहुत ही सुहाना लग्गी, एकदम दिल खुश मनी की गार्डन गार्डन पूरा। तो दोस्ती बगारो इन्ना बग्गे कत्था गा मल कमओन एन। बाकी नीम सच्चा कुँड़ुख़र हिकदर होले अपन बोली भाषा और संस्कृति अबोन बहुत प्यार ननके, क्योंकि नम्है संस्कृति किस नम्है समाज और आलारिन बहुत बढ़िया कमई बिगड़ई हूँ। जैसे नम्है संस्कृति नू अरखी, झरा, ईद कटिक कभी-कभी ज्यादा भी मनी की। और आलर एन्दरा हिके, झरा गा बढ़िया रई, चला अद मंडी ही बनी, लेकिन मदगी रासी कटिक तान जे एकासे मदगी खतरी आ ख़ने लंगरा मनी की मदगी मूलिक जमा था निदगी कि अन्नेम आलर हूँ, अन्नेम अरखी ओन्नर होले निदगनर कानर। और ईद एन्दरा हेके, इबड़ा बहुत कोहाँ दवाई हेके। नम्है मदगी अबो, मदगी मन्नु, डोय मन्नु बअदत जे। ईद एन्दरा हेके, इन्ना इदी की फायदा तेंगदन चिदन कालते कालते। जैसे निंग्है पल्लो नुंजा आली, पल्लो मतलब दांत होता है। कटिक छत्तीसगढ़िया ती हूँ बअदन चिदन, जंगार और। हमर जब दांत दुखाथे या तो ढीला पड़ जाथे, तो हमन महुआ के दातुन ला घिसियो सप्ताह में दो बार। तो काहे दांत के कोनो के बरन के पीरा रही, ओहर छूट जाथे। और संगवारी मन, इसने नवा नवा वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब करिहो। अरु अगर वीडियो अच्छा लगही तो शेयर भी जरूर करिहो, काबर कि ये मनमोहन अकेला भाई हर तोहर बीच में, बीच बीच में आत रही। मैं रोज दिना तो नी आए पारहूँ, तो मैं सब भाषा मिला के कहथों। तो आइज के मोके देवा बिदा, जय जोहार, नमस्कार कुँड़ुख़ भइयरो, एन्नेम प्यार चिआ तरके, नना तरके एंगन हूँ, और जिया ती जमारिन एन मोधरदन। नमस्कार।